एक ब्राह्मण होतो। ब्राह्मण होतो जके रे एक बेटो होतो। जको ब्राह्मणी की के बेगी उठती हाकड़े, आपरो काम धंधो करती, नांदा पाड़ा करती, तो बेटो ही जो बेगो उठतो। बेगो उठतो तो बीजो तो काई कोनी, उठतो ही कहतो, माँ, मने तो भूख लागी। का हमेशा ही जको ब्राह्मणी तो उठी, आपरे काम धंधे लागे, बेगी उठे जो परभात री, बेटो उठे भेळो भेळो जो माँ भूख लागी। का एक दिन होयो का ब्राह्मणी कह्यो, बेटा, आई कोई थारी भूख है? के हूँ उठूं जणा थू उठे न के मने भूख लागी। काई न काई नेम राख के। तो के केड़ो नेम राखूं, मने नेम बता। तो के इयो है के उठे नी जणा हिनोन हंपाड़ो करो, राम रो नाम लो, अन के जो सूरज भगवान नो अरदास करो, जल चढ़ाओ, दर्शन करो, सूरज भगवान रा दर्शन करो। कोई मंदिर जाओ, पछे भाई रोटी जीमो के। थू तो उठे परभात रो मारे भेळा भेळ उठे जणा रोटी मांगे के मने भूख लागी है के रोटी जीमी। आई कोई थारी भूख है के? तो के माँ, मैं हूँ है के नेम राखी। ओ ब्राह्मणी उठे बेगी, उठे तो ओ आपरे जको करे जो काम करे, ओ बेटो ही जको नाणो धोणो कर मंदिरों जावे। मंदिरों जा पाछो आवे, पाछो आवे तो सूरज भगवान उगे, उगे तो उवे ने दर्शन करे सूरज भगवान रा, अन उवे ने नमस्कारी करे, पछे जको रोटी रो के। तो के बेटा, आ मैं थारे ठीक है नेम के। जणा करते करते ओ का है जको टेम होगी। का टेम हुई, इनका सूरज भगवान एक दिन भाई ओ देखो नी माँ रे केवणे ये नेम झालियो, अबे नेम राखे के नी राखे। का सूरज भगवान जको लुक गया बादलों में। बादलों में लुकिया न हमें जको उठियो आपरे हिनोन हंपाड़ो करियो न मंदिर गयो न पाछो आयो न हम भाई सूरज भगवान दर्शन तो करो, सूरज भगवान नमस्कारी करो, पछे रोटी जीमी। तो बाहर गयो तो सूरज भगवान तो बादलों में लुक गया। लुक गया तो माँ ने कह्यो के माँ, आ सूरज भगवान तो के दिखे ही कोनी। तो के बेटा नी दिखे, तो के कणे तो दिखे ही के मैं टेम काम ही જોઈએ, दिखे ही के बादल है। का वो थोड़ी देर बैठो रह्यो, बैठो बैठो पोर आयो, भाई सूरज भगवान निकले, नमस्कारी करो। पछे जको गोर हाँ बाहर गयो पर जोड़नो। के सूरज भगवान की आई गया जो हूँ ही जाऊँ जोड़नो के। सूरज भगवान जोण जाऊँ इयो कारण गो बाहर गयो पो। जो फिरतो रह्यो, फिरतो रह्यो, करते करते अंधो हो गयो। 3-4 बज गया। 3-4 बज गया न सूरज भगवान दिखिया। सूरज भगवान देखियो, आज ये रोटी जीमी कोनी न मनो जोड़नो ही फिरे के। सूरज भगवान जोण हारू जाऊं के जको मैं हूँ तो बादलों में नीर जणो देखे के मनो इयों किया देखे के। जना सूरज भगवान निकलिया, जना वो 3-4 बजे निकलिया, जना नमस्कारी करी, गुन हलाम करियो सूरज भगवान नो। हलाम करन पाछो घिरियो, पाछो घिरियो तो गाँव रे हेड़े जको चार सोर किथे सोरी कर लाया, जो पहले तो दिन है लुकियोड़ा बैठा रह्या। अन हमें भाई ये जको आप तो बैठकारो तो कर हो जना भाई घरे जाहो, नहीं तो हमें एक लुकियोड़ा बैठे हो कियो है। हमें वो है जको चारे कोई का हगड़ो दरखत हतो। उए सिया पा बैठा, बैठा न हमें जो बैठकारो करे चारे। जेड़े ओई जको फिरतो फिरतो पर गयो। नेड़ो गयो न का पूछ्यो के भाई, अरे थू कोण है, थने कई दिखियो? के हाँ, मने दिखियो। के की दिखियो? के थे बैठा ने धन बेंटो ने ओ मने तो दिखियो के। तो के बीजो हम की आणो तो थे ही दिखिया के मने तो। तो वो स्यारों के ओ कोई के सुगली करे अपो री, एडो अपो धन माल सोर लाया, ये री के पंथी करो के। तो विन कहे थू हेठो बेह के, केने कही मत ना। के ना, हूँ क्यों कहूँ के, थो थे ज मने दिखिया, हूँ कहूँ कोन बीजन भाई मने दिखिया। तो वो बैठो थी ने, बैठो उनका वो पहले जमाने में राजा साहब रुपया न मोहरों न बीजे न हते एड़े जको उवे रे पांच पंते करिए। धन घणी तो पांच पंते कर न उवे दीदे। वो आपरे गोहड़ी कर घिरे गयो। घिरे गयो, उनका माँ पूछ्यो, अरे बेटा, आज थे रोटी जीमी नी, थू केद गयो तो? तो के माँ, हूँ तो सूरज भगवान नो जोण गयो तो। ला, भाई किथे लुकिया जको जाऊँ जो आऊँ। तो के थने लाधा? के हाँ, सूरज भगवान तो मने लाधा है, पण भिड़ाई मने घणी है जो सूरज भगवान आ तो दियो है के। तो के एड़ो की दियो? के देख देहणी माँ के मारे खने तो के अंगूछियो जो गोहड़ी कर लायो के। तो वे माँ पूछ्यो ब्राह्मणी, अरे बेटा, थे केड़ो की करियो के सूरज भगवान जोण गयो तो, अन केरी सोरी कर लायो, खोह लायो, कोई लारे आहे? के माँ कोई लारे आवे न को के हूँ केरी खोह लायो न को सोर लायो। तो लायो के था? के मने तो सूरज भगवान दीनो है, के सूरज भगवान देखिया, उवे टेम ईज के चार जणा बैठा के बैठकारो करता, धंधमाल के थे सोर लाया जको। जणो के हूँ गयो, उनका मने पूछ्यो के भाई थने कई दिखियो? तो के हाँ, मने दिखियो के थे दिखिया के स्यारे बैठा हो ने धन बेंटो के। जणो हम थू मां केने कहे तो मती, अने उए कह्यो हुओ के केने कहे मती के आपरो नेम राखो जको वो नेम पके के। जणा उए माँ कह्यो, देखा बेटा, थू तो बेगो उठतो, हमेशा ही कहतो के मने भूख लागी, भूख लागी, ओ नेम है नी जको नेम अपरे, नेम राख्यो जणा नेम पकियो है के।